स्वागत हे। नवा लाइव में जुड़ा। जल्दी जल्दी आवा संगवारी हो, लाइव में जुड़ा, कमेंट करो। हेलो यामिनी बहन, स्वागत हे लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हाय, हेलो, सब बढ़िया बढ़िया? कब आया वो हिचकी? मोला हिचकी, मोला तो हिचकी आ रहिसे तीन दिन तक, नहीं आए रहे। रोज आए कर लाइव में ना, तो मोर हिचकी आथे कि नहीं, तेन तोला पता चलही, ठीक? अउ बता, सब बढ़िया बढ़िया? कब आही तेन मोला पता नहीं है भाई। कौन सा लाइव में आया है, कैसे पता करूँ? अब आए कर ना तो पता चल जाए। अउ बतावा, खाना पीना हो गया आप मन के? लाइव ला लाइक कर ले भाई। देख के जो लाइव में आया था उसको फिर बताना। मैं अपने अपने चैनल में अपने वीडियो कैसे देखूँ, बता? तै कहाँ के अस भाई हिचकी वाला, तेन ते बता मोला पहली, सबसे पहली तो। कमेंट करा भाई। कमेंट करा भाई, अउ लाइव ला लाइक कर लेहा, जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लेहा। किसके नहीं बोले थे? कमेंट करो भाई। लेके आना, कहाँ है? कमेंट करो, कमेंट, और लाइव ला लाइक कर लिहा, जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। और बतावा कहाँ कहाँ से जुड़े हवा लाइव में। ओए हिचकी वाला भाई, लाइव ला लाइक कर लिहा, जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अउ कहाँ कहाँ से हा कमेंट करके बतावा। आथे? हाय भाभी, हेलो भैया, स्वागत है लाइव में। बतावा सब बढ़िया बढ़िया। कहाँ से हो आप? हमन छत्तीसगढ़ से हन भैया। ये मेरी। अउ बतावा अपन कहाँ कहाँ से हा? अजय यादव, हेलो अजय भैया, स्वागत है लाइव में। अउ बतावा सब बढ़िया बढ़िया। लाइव ला लाइक कर लेहा भाई सब कोई। मैं भी छत्तीसगढ़ के हूँ। बढ़िया है। राम सिंह नेताम धमतरी से, बहुत बहुत स्वागत है जी लाइव में। एस गिरी भिलाई का। स्वागत है जी सब कोई के हमर लाइव में। अउ बतावा सब बढ़िया बढ़िया, खाना पीना हो गए सब कोई के? हाय भाभी, सीजी संगवारी, हेलो जी हेलो। मैं बिलासपुर से। अच्छा, अपन बिलासपुर से हा, बढ़िया है। भूषण साहू, हेलो हेलो जी हेलो। दीदी मैं भी छत्तीसगढ़ भिलाई से हूँ। हाँ बहन, अउ बतावा बहन, खाना पीना हो गए आप मन के? आप कहाँ के हो? हमन छत्तीसगढ़ से हन भैया, राजेश्वर भैया। अउ बतावा अपन कहाँ कहाँ से हा भाई? अउ लाइव ला लाइक कर लेवा सबो कोई, अउ चैनल ला सब्सक्राइब कर लिहा जो नया हो हमन। शुभ नवरात्रि, आप मन ला भी शुभ नवरात्रि जी। कौन भैया? मैं बहन नहीं भाई हूँ। अच्छा भाई, लेकिन डीपी में काबर बहिनी के फोटो डाले हस ता? तुमन गा का बोलथे? तहे नाम हर आने हे, मैं कैसे लड़की ये कहत हूँ, तो नाम ले ढंग से नहीं पढ़ी हूँ। देथे ननन गाना गान। मोला गाना गायल नहीं आए भाई। सास गारी देथे ननन। नहीं आए मोला ये गाना गायला। अब ये मैं वीडियो बना रखी है तो भले बना देबो। अच्छा मैडम जी को, हेलो गोविंद भाई, लाइव ला लाइक कर लेहा गा सब कोई। ते कौन गांव रहिथस? ओ मैं नहीं तो जानो, हमन बिलासपुर में रहिथन भैया। सुभाष देवांगन, हाय भैया, स्वागत है लाइव में। अउ बतावा सब बढ़िया बढ़िया? नहीं खाए। हेलो भैया, स्वागत है लाइव में। अउ सब बढ़िया बढ़िया? नहीं खाए। विजय नेताम ही, हेलो जी, हेलो। राकेश का अभी मैं मोनू नेताम धमतरी से। अच्छा, आईडी के नाम दूसरा रखे है, तुमन दूसरा का जी? चलो ठीक है, अउ बतावा खाना पीना हो गए तुम्हार? मेरी मम्मी का फोटो है। अच्छा, ये तो मम्मी के फोटो है, बढ़िया है जी। हेलो जी, हेलो, हेलो, हेलो। भाभी जी कहाँ से? राकेश जी, हमन बिलासपुर छत्तीसगढ़ से हन। राम सिंह, हाय जी, हाय, हाय, हाय मोनू। हेलो नंदनी दीदी, स्वागत है लाइव मा। अउ बता, बढ़िया बढ़िया। लाइव ला लाइक कर लेहा जी सब कोई, अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर। का करत हस? कुछ नहीं दीदी, ये दे बैठे हँव बस। अउ दीदी तुमन सब बढ़िया बढ़िया, खाना पीना हो गए? कमेंट करा है। हो गए, हो गए। हाँ, हो गए। का सब्जी दीदी? कहाँ से हो बोलो भाभी जी? ध्यान नहीं दिया, काम में हो गए थे। हमन बिलासपुर छत्तीसगढ़ से भैया। शिवनाथ रॉय, हेलो जी, स्वागत है लाइव मा। चना आलू, बढ़िया सब्जी दीदी। अब क्या सब्जी खाए? मैं हाँ प्याज भाजी दीदी, प्याज भाजी के सब्जी खाए हँव। सब बढ़िया जी, हाँ सब बढ़िया है। और बताओ, सब बढ़िया? हाँ दीदी, सब बढ़िया है हमारे घर भी। बिलासपुर में कौन सा जगह में, कौन सा जगह है ओला हमन ब्लॉग वीडियो में बताबो राकेश भैया। आपकी जेठानी, ओ हर अम्मा मन तीर बात करत हे, अभी फोन आए हे अम्मा मन के ना, मतलब हमर सास मन के, तो ओकरे तीर बात करत हे, तो मैं लाइव चालू करे हूँ, लेट होवत रहिस त। छत्तीसगढ़ के बार मिलिस, अच्छा, हाँ, पहली बार मिलिस भैया। चलो बढ़िया है, चैनल ला सब्सक्राइब कर लेबे भैया, लाइव ला लाइक कर लेबे। आज नहीं दे रही है। हाँ, बात करत हो, फोन आए हे ना, तो मैं बात कर लिए हँव, तो अभी वो बात करत हे। कौन पारा म रहिथा जी? ओला हमन बाद में बताबो भैया, कौन पारा म रहिथन तेला ब्लॉग वीडियो में बताबो, अभी नहीं बता सकन ओला। कहाँ? अंदर में दीदी, वो साइड है, बात कर ली ना, ओकर बाद आही। मैं बिलासपुर में हूँ, छत्तीसगढ़ से। आप कहाँ पर रहते हो? बिलासपुर में। बिलासपुर में कहाँ से रहिथन तेला हमन बाद में बताबो भैया। का बोलथे, ब्लॉग वीडियो में बताबो ओला, एमा नहीं बतावन। खेत वेत नहीं जाओ का? से जाथन दीदी, अभी अब धान वान ह तो अभी बोआ हे ना गर्मी फसल, तेन ह अभी लुए के लइक नहीं होहे, तो मैं ये समय के ला हार्वेस्टर में लुआ लेथे, और वो समय के में जाथन हमन। ब्लॉग वीडियो देखबे न दीदी, खेत वाला बनाए हन। हमर से रहिथे दीदी। रहिथे दीदी तुम्हार सगा हमरो साइड। हेलो भाभी जी। राजकुमार भैया, हेलो, हेलो, हेलो। रामनाथ जी, हेलो भैया, स्वागत है लाइव में। बतावा, सब बढ़िया बढ़िया? हमको भी भाजी खाता। हेलो, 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 सी जी। हम तो हाव दीदी, हाव। धान वाला। हाँ, धान बोआ हे हमर यहाँ, गेहूं बोआ रिहिस ना, हलुआ गिस, अउ धान हउ बचे हेवय। तभी ओखर अभी तो रोपा लगे रहिसे, अभी ओहर अभी लगा हे, अभी एको महीना। मन ही हेलो, हाँ, हेलो जी, हेलो, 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 भाभी जी, कैसे हो? रोहित, हेलो भैया, स्वागत है लाइव में। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? आज साड़ी में अच्छी दिख रही हो। हाँ, रामेश्वर भैया, हेलो। कौन सा जिला से हो? हमन बिलासपुर जिला से हन भैया। खुश नहीं जी रहे हो भाभी जी, थोड़ा बगल में हटो, हमें बाइक देखना है। ले अब देख, हम बिलासपुर के हरन भैया। हेलो अमन भाई, भारत माता की जय, भारत माता की जय। जय जोहार भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। करण ठाकुर। हमन खान प्याज भाजी। गर्मी कैसे हे बिलासपुर में आपके? बिक्कट गर्मी हे, बिक्कट गर्मी हे यहाँ तो। चैत नवरात्रि के दूसरा दिन शुभकामनाएं बहन। आप मन ला भी बहुत बहुत शुभकामनाएं नवरात्रि के दूसरा दिन। हमन तो मुनगा बनाए हन। बढ़िया है दीदी। चिखला में बेकार लगथे गर्मी में। जय जोहार, जय जोहार जी, जय जोहार। मैं तो तुमन ला खेत नहीं जात होही सोचत रहे हँव। जाथन दीदी, हमन खेत धान लुए जाथन अउ रोपा लगाए भी जाथन हमन। मैं बेमेतरा जिला से हरों दीदी। हाँ भाई, बहुत बहुत धन्यवाद जो हमर लाइव में जुड़े हवा। मस्त। अउ बतावा जी, सब बढ़िया बढ़िया? काली मोदी से मुलाकात कर हच मम्मी? नहीं, नहीं, हमन नहीं गे रहे हन। पूजा लाइव आ गई। धान त सिस्टर 12 महीना ही जाथन। नहीं, हम ना बरसात समय के म जाथन, अउ ये गर्मी समय के म नी जावन, लइका मन के पेपर आ जाथे त। ते कहाँ से हरच पल्लवी? मैं ह छत्तीसगढ़ से हँव बहन, अउ बता ते कहाँ से हच? अच्छा सुबोध भैया। गजेंद्र साहू, गजेंद्र। हाय, हेलो, कैसे हो? हमन बढ़िया हन जी। अउ बतावा, तुमन सब बढ़िया बढ़िया? काखर खेत ला मताना हे भाभी? हमर खेत ला मताए बर आ जाबे। मता गे जी, रोपा हुआ लग गे, सिर्फ मीसे लुए काम हे, हार्वेस्टर लेके आ जाबे, ठीक? प्रियांशु अपन ट्रैक्टर म मता डरे हे। फिर सो धमतरी से। अच्छा बहन, खाना पीना हो गया बहन? पल्लवी बहन, क्या सब्जी खाने? प्याज भाजी सब्जी खाए हन हमन आज। अउ तुमन का सब्जी खाए हव, तेला बताओ। त सीजी मैं कहाँ से? बिलासपुर से पल्लवी बहन। हम तो मुलाकात करे हन। बढ़िया हे जी। तोला दिख गिसे त, हमन तो नइ गे रहेन, यही बिलासपुर म रह के भी नइ गे पाएन हमन। हव, आ जाबे भाई जल्दी, अपन शादी म मत भुलाए रहिबे, हाँ। बहन मोदी तुहर घर तो रुकही का? हमर घर म हम। अउ बता सिस्टर, घर लइका मन सब बढ़िया हे दीदी? पेपर हो गए लइका मन के? पल्लवी, अच्छा। नागेश्वर सो कहाँ से? छत्तीसगढ़ से भाई। ते बता भाई, कहाँ से आज? चिराग, देख ताके कमेंट कर भाई चिराग। मुंगेली, अच्छा, मुंगेली से। बढ़िया हे जी, अब बतावा, मुंगेली तरफ गर्मी कतेक हे? राजू वर्मा ही, हेलो जी। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया छत्तीसगढ़ से हो? ठीक है, लेकिन कौन से जिला, कौन? हम भी हाँ सीजी से, बिलासपुर में हाँ, लेकिन मुंगेली जिला के हन हम, लेकिन बिलासपुर में रहिथन भाई। हीरा, हेलो हीरा, स्वागत है लाइव में। बताओ, सब बढ़िया बढ़िया? नहीं है ज़्यादा गर्मी। लक्ष्मण सिंह, हेलो जी, हेलो। ओ ठीक। Hello, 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 hello. Dhamtari से। भूषण साहू, धमतरी से आप। जय साहू। आवाज नहीं आ रही है। अब आत होही आवाज ह। Cute boy. स्वागत नहीं करोगे हमारा? बहुत बहुत स्वागत है जी हमर लाइव मा। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? लाइक कर दिया, धन्यवाद जी लाइक करे बर। अउ सब बढ़िया बढ़िया, खाना पीना हो गए? क्यूट बॉय सागर भाई, जय साहू आ रहा है। कहाँ से हो मैडम? मैं ह छत्तीसगढ़ से हूँ भैया। पुष्पेंद्र। हेलो पुष्पेंद्र भैया, कहाँ के हो दीदी? मैं ह छत्तीसगढ़ से हूँ भैया। और का तबीयत आ गए। अरे सर। अभी नवरात्रि में, अभी 6 महीना पहले वाला। सब बढ़िया। हाँ, सब बढ़िया हे। पूनम पटेल, भैया, ते भैया अस के बहिनी अस? पूनम लिखाय हे, डीपी लड़का के हे। हेलो जी, हेलो। हमन भी सब बढ़िया ना, बताओ तुमन सब बढ़िया बढ़िया दीदी? हम तो दीदी मेरा सपोर्ट कीजिए ना। कोन हे? कृष्णा देवी। ते ना मोर ये मा वीडियो में ना वो कहते कमेंट कर दे, ओमा ले फिर मैं तोर चैनल ला पा जाहूँ, ठीक है? कृष्णा। महू छत्तीसगढ़ के आंव, फिर कोन जिला के हव? बिलासपुरेच के, बिलासपुरेच जिला के, ठीक। तुम बता कहाँ के? अभी अपना चाहिए। हाँ, आपको हिचकी तो नहीं आ रहा? अब मोला हिचकी नहीं आथे तो मैं का कर सकत हूँ भाई? जबरदस्ती थोड़े ना मैं हिचकी लावंव। नो है। हाँ। मूड बने। भाई हरम। हाँ पूनम भाई, बता का हाल चाल अउ? जय श्री राम, जय श्री राम जी। महू बिलासपुर के आंव। ऐसे ही नाम हे। अच्छा, तो पूछे हंव भाई, मैं लड़का अस कि लड़की अस कहिके। कैलाश जी, हेलो, हेलो, हेलो। हेलो गणेश भाई। हेलो भाभी, क्या कर रहे हो? हमन कुछ नहीं, ये दे लाइव आए हन, बात करत हन आप मन से। अब बतावा, बढ़िया बढ़िया। शिवम, विवेक, हेलो विवेक भैया, हेलो, कैसे हो भाभी? हमन बढ़िया हन जी, अउ बतावा तुमन सब बढ़िया बढ़िया? एच साहू, हेलो जी, हेलो, कहाँ से है आप? हमन छत्तीसगढ़ से हन भैया, आप मन कहाँ से है? बिलासपुर में कौन जगह? बिलासपुर में कौन? बहुत दूर है, बहुत दूर। बिलासपुर में कहाँ से हन, ओला हमन बाद में बताबो ब्लॉग वीडियो में। अभी ना सिर्फ बिलासपुर वाला बताबो। तो चैनल ला सब्सक्राइब कर ले है ना, तो तुमन ला मस्त मस्त छत्तीसगढ़ी में ब्लॉग वीडियो देखे ला मिलही। ऐसे ही बोलथा मोर नाम सुन के। तोर नाम ह लड़की कस हे भाई, तेखर ले पूछे हन हमन। बिहार से, अच्छा विवेक भाई बिहार से हस, बहुत बहुत धन्यवाद जी हमर लाइव में जुड़े बर। हेलो चांदनी बहन, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? ये दीदी, हेलो बहन, हेलो। छत्तीसगढ़ से है। हमन भी छत्तीसगढ़ से जी। कैसे हो? मैं बढ़िया हूँ चांदनी बहन। अउ बताते हैं, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गए? हेलो, हेलो जी। हेलो जी, हेलो दीदी, क्या सब, काय? दीदी, क्या मुझे लाइट चालू, लाइव कहत हे, लाइट नहीं चालू आधा घंटा हो करते। आधा घंटा नहीं होए अभी। हो तुम्हें। मैं तखतपुर के हूँ। अच्छा जी, आप मन तखतपुर के हो। जान दे। ये दे हे, इहू ह। हो दीदी। का सब्जी खाए चांदनी बहन? राई? राई स्टार। स्टार। हेलो जी, हेलो राई स्टार, हेलो। स्वागत हे लाइव मा। बतावा सब बढ़िया बढ़िया, खाना पीना हो गए? कहाँ के हरस दीदी? मैं हाँ मिस्टर विक्की, मैं हाँ छत्तीसगढ़ से हूँ भाई। अउ बता तैं कहाँ से हच? बहन तोर नाम का हरे? शिव कुमार भैया, मोर नाम हे रेखा साहू। अब बतावा आप मन कहाँ कहाँ से है? पूनम पटेल कहाँ है? हाजिर हूँ। हाजिर हूँ। कहाँ हच भाई? हाजिर हो जाओ जी। कौन है आपका नाम ले रहा है? धनेंद्र। चंद्रभान, वो अलग वाला नाम है, मेडिकल वाला, मेडिसिन। चंद्रभान जी, हेलो जी, स्वागत है लाइव मा। बतावा सब बढ़िया बढ़िया, हो गया खाना? हाँ जी, हो गए हमार खाना। बतावा तुम्हार हो गए खाना पीना? चंद्रभान, हेलो जी, हेलो, बतावा, अउ खाना पीना हो गए आप मन के? तैं कहाँ के हरस? मैं बिलासपुर छत्तीसगढ़ से हूँ भाई। और कोई काम नहीं है? नहीं है जी हमारा वो कोई काम। दीदी नवरात्रि अभी, नवरात्रि जी अभी जब नहीं खान। नी खान जी, हमन नवरात्रि मनावत हन। तुमन मत खा कोनो। तुम तखतपुर के आज का? नो हो भाई, मैं तखतपुर के। चैनल ला सब्सक्राइब कर लिहा जी, और लाइव ला लाइक कर लिहा। के भाभी, मैं तुहर ब्लॉग वीडियो मा लाइक कमेंट कर देत हों। ठीक हे, हाँ भाई। ओकर नाम प्रशांत साहू। प्रशांत साहू। अच्छा जी, आप मन के नाम प्रशांत साहू हे, राई स्टार। बढ़िया हे। अउ बतावा तो फिर, सब बढ़िया बढ़िया? हाथ बैंड हस्बैंड भैया छन। मिथुन। मिथुन जैन। हेलो जी, हेलो मिथुन भाई, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गए? खाना हो गए, पीना बाकी है। नवरात्रि चलत है जी, खाना बस खाहा, पानी पीहा, दारू। और राइस का सब्जी हरे बहन? शिव कुमार भैया, मोर घर प्याज भाजी अउ दाल हे। और बताओ, तुमन बतावा जी, खाना पीना हो गया आप मन के? बढ़िया बढ़िया कमेंट करिहा भाई, लाइव ला लाइक कर लेवा, अउ जो नया हो ओमन चैनल ला सब्सक्राइब कर लेवा। वैसे भाभी, आप मन कतना पढ़े हो? तै मजाक उड़ावत हस भाई, एकदम स्लो ला स्पीड कहत हस। हमन नहीं पढ़न भाई ज्यादा, तबे धीरे धीरे पढ़थन हमन। व्रत, अच्छा, उपवास हस भाई, व्रत करत हस? मोर डुप्लीकेट भी। मोर डुप्लीकेट भाई है यार। कोन हरे भाई तोर डुप्लीकेट? हाँ, हाँ, ये दे हव। अमन, ओहा तो उपास हे भाई, होता है, हाँ? के दिन भर ट्रैक्टरे चलात हस। प्यारा बनौती बना लेवा जी, तुम्हार छुटकी बहिनी ला बना देवा जी। मोर छुटकी बहिनी तो हइच नी हे, त कहाँ ले मोर छुटकी बहिनी आही जी? मही तो सबले छोटे आंव, सब मोले बड़े बड़े। ओ, meme. Meme, meme. अमन किंग हूँ, अमन किंग। हाँ, मैं व्रत हूँ। हाँ, किंग भाई। तहूँ अमन, तैं भी हस? ओ, अमन किंग ह तो व्रत करत हे। 9 दिन वाला करत हस भाई, अमन भाई? मैं मजाक नहीं, मैं सच में बोलत हूँ। बोला। नहीं पढ़ेन भाई हमन ज्यादा, हमन काबर झूठ बोलिन, तभे तो थोड़ा धीरे धीरे पढ़थन अउ अटक अटक के पढ़थन। अउ वैसे भी दिन भर ऐच ला देखत रहिबे ना तो पहचान नहीं आवे, जाने कि का लिखाए हे, का ए, ओहा एन ए के एम ए, ऐसे हो जाथे सब ह। आ भौजी कैसे हव? हमन बढ़िया हन जी प्रदीप भाई। अउ बतावा तुमन सब बढ़िया बढ़िया? पेज खाए हन बहन, मोर तबीयत खराब हे। हाँ भाई, डॉक्टर घर चले जाबे ना, ठीक लगही। दवाई ववाई खा डरे हस? अभी गर्मी में सबके तबीयत खराब होवत हे, वैसे होय होही ना तोरो। हाँ, हूँ। नहीं हो, तैं ट्रैक्टरे चलात रही भाई। भूख लगथे बहिनी, महूँ ल भूख लगथे भाई, अत्ती तभे त महूँ नहीं रहूँ 9 दिन तक। अच्छा भाई, 9 दिन तक माता रानी ह तोर सब मनोकामना पूरा करय भाई। बहुत बढ़िया, हमन नहीं रह सकन भाई, त नहीं रहन हम। बढ़िया। अउ बतावा भाई, अरुण सिंह काय? हेलो अरुण भैया, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक कर लेहा गा, अउ जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। भाभी तोर नाम क्या है? मोर नाम रेखा साहू हरे भैया। नैतिक, हेलो नैतिक, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? खाना हो गया? हाँ हाँ भाई, हमर हो गए खाना। अउ बता, तोर खाना पीना हो गए? चल भाभी बस्तर घूमे ला, मैं तो रायपुर आ गे हँव। वाह जी, रायपुर चल दे हस त हमला कहत हस, पहली बताते त चलू देतेन। ते का करे जात हस बस्तर? पूनम कहाँ के हरस जी? बता दे भैया। नाम रेखा। कहाँ जात हस भैया तैं बस्तर घूमे ला? मतलब का, कुछ काम हे त जात हस का? नाइस। अउ बतावा। रायपुर के भाई पूनम भाई हा। प्रदीप साहू, अउ बता ना प्रदीप भैया, खाना पीना हो गे तोर? अउ लाइव ला लाइक कर लेहा भाई, अउ जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। गोपाल साहू, हेलो गोपाल भैया, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? मुंगेली से हूँ हम। अच्छा, मुंगेली से हा, बहुत बहुत धन्यवाद जी हमर लाइव मा जुड़े बर। हौ, का सब्जी खाएस प्रदीप भाई? दुर्ग भिलाई ले। हाँ, बहुत बहुत धन्यवाद जी तो हमर लाइव मा जुड़े बर। किरण भाई साहू, ते हमर गांव आबे दीदी। किरण कोन हे भाई? कृष्णा यादव, हेलो कृष्णा भाई। पामगढ़ से हूँ। अच्छा, पामगढ़ से हे जी। चला, बढ़िया हे, बहुत बहुत धन्यवाद जी हमर लाइव में जुड़े बर। अउ बतावा, खाना पीना हो गए? एक बात पूछो का, बता ना भाई, पूछ सकत हस, काय वाला हे? डिलीवरी। बने बने। खाना पीना हो गए? चाची मंगा हुई को। हमन ला घर के मन सपोर्ट करिस हे भाई, त हमन तो कुछु नहीं जानत रहेन, हमन एक हिसाब से भोकवी रहे हन, सबके बारे में कुछु नहीं जानन हमन। हमन ला सपोर्ट करिन हे, मैं बताइन हे, कहत गिन हे, त हमन करे हन, अउ वही मन बताथे, जैसे जैसे वैसे वैसे करथन हमन। अभी कहाँ जी? घर म जी। हो गया खाना पीना? दीदी, का सब्जी खाया? मेरा दोस्त जिला पंचायत अध्यक्ष बना है तो मुलाकात करने के लिए जा रहा हूँ, आप भी आओ कभी। मैं रायपुर आऊँगा, साल जी से मुलाकात करेंगे। आधा बीच म जा ले हस त भारी बतावत हस, पहिली कहे रहिते त चलो दे रहितेन। चल बढ़िया हे भाई, जा घूम के आ, त फेर बताबे वहाँ कइसना हे, का हे, सब बढ़िया हे। गुड आफ्टरनून लिखे ना। गुड आफ्टरनून भाई। लिखे अच्छे से। आप मन बताओ। का बताएन, हमन भी सब बढ़िया बढ़िया हन। खाना पीना हो गया रेखा दीदी? हाँ बहिनी, हो गए हमर भी खाना पीना। किरण बाई साहू मोर भी हे दीदी। अच्छा, हाँ, ले ना किरण से मिले बर आबो। विनोद कहाँ के जी? हमन छत्तीसगढ़ से हन विनोद भाई। क्या सब्जी खाए हस? मैं हाँ भाजी सब्जी खाए हूँ, प्याज भाजी और दाल। हाँ भाभी, सपोर्ट बहुत जरूरी हे। हाँ भैया, आप मन भी सपोर्ट करिहा भाई हमन ला। और लाइव ला लाइक कर लेवा, जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लेवा। अजय, हेलो अजय। और बताओ बहन, क्या हो रहा है? सब बढ़िया हे अमन भाई, तुमन भी बतावा। विशाल, हेलो विशाल। दीदी, अभी अतका गर्मी में हमन चाय नहीं पियन, हमन शाम को चाय पीथन, हमरो बांटा ल तहीं पी ले, ठीक? गोठ बात ला सुन के हंसी आवत हे का भैया? बिल्कुल भाभी। अउ बतावा, हंसी आवत हे। तुम्हार मूड है नहीं आए हे। नहीं आए हे, देख ना, दू तीन झन हे अउ हमर, तेनवा के तीनों झन के एको झन नहीं आए हे। चल जी। चल जी, भौजी बराबर हवे सब झन जी, बढ़िया। अच्छा मन। एसटी ऑफिस ही, हेलो जी, हेलो, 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 हेलो। लाइव ला लाइक कर लेहा, जो नए हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। रुक ना, दे पात हूँ। थोड़ा से रुकहा जी, मैं आवत हूँ, भागिहा मत। इधर, इधर, हाथ ला चाबत हे दे। आओ बतावा। बोल दे। इधर रोवत हे मेरी। अब शीतल दीदी ह बैठी जी, वो तुम्हार सवाल के जवाब दी। मैं ह लइका उठ गिस, त मैं ह दे जात हूँ। चुप रह, हल्ला मत कर। घुड़न, ओदरे बोला, उलट जा, उलट जा, कहाँ से हरो? हमन छत्तीसगढ़ से हन। थोड़ा सा रुका, हाँ। ए दीदी। देखत हस अनिता कहाँ गए? मत तो जी। लोकेश कुमार जी मा कहाँ से? छत्तीसगढ़ बिलासपुर से। रुक जाना। हेलो, जल्दी जल्दी लाइक करो भाई। हाय। हे दीदी चांदनी ब्लॉग। हाय, हाय दीदी, हाय। कहाँ के हव जी तुमन? हमन छत्तीसगढ़ के अन भैया। तोला ना हो। रेखा दीदी कहाँ चले गए? ओ हा थोड़ा से दादू ह रोवत हे त लेके गइसे घर। कहाँ से हो जी? मैं सूरज भैया, बिलासपुर छत्तीसगढ़ से। मोर बड़े भाभी हेमा मालिनी गणेश। चांदनी बहन, आप कैसे हो दी? बहुत बढ़िया। तुमन सब बढ़िया बढ़िया चांदनी बहनी, हमन बढ़िया हन। बिलासपुर से है ना, बड़े बिलासपुर, छोटे बिलासपुर, काला कितना? चांदनी बहनी हो दी। का सब्जी खा चांदनी? सब बढ़िया बढ़िया। लाइक करो भाई, लाइव ला लाइक करो, जो नया हो सब्सक्राइब करो। रायपुर से हो। लाल भाजी का। अपने आप हो। इतने टेस्ट दीदी कहाँ गए? ओहा दीपांशु लेके गइसे घर। राधे राधे सिस्टर, राधे राधे नंदिनी बहन। हाय नंदिनी दीदी कहत हे। लाइव ला लाइक करो भाई। आप भी आ गए। ओ नंदिनी। और सब बढ़िया बढ़िया, सब बतावा। धर्मेंद्र पटेल, राधे राधे। राधे। रेखा दी कहाँ हे? ओहा दीपांशु लेगे घर गइसे। आप भी आ गए हो नंदिनी बहन, चांदनी। कैसे नंगेश और सब दोनों में आते जाते हो, हव। दोनों में सपोर्ट करते हो, हव। सूरज भैया, मैं भी आपका नगर सरकंडा बिलासपुर से हूँ। सूरज भाई। लोकेश कुमार, नंदिनी जी, आप कहाँ से हो? नंदिनी बहन, सूरज भाई, लोकेश भाई पूछत हे, कहाँ के अस? चंदनी, कौन नंदिनी दी? वो सब बड़ी लाइव ला लाइक करा ना भाई, लाइक नहीं करा, काहे लाइक नहीं करत हा? अउ जल्दी जल्दी कमेंट करो भाई। लाइव ला लाइक करो। धर्मेंद्र पटेल, कहाँ के हो जी? हमन बिलासपुर छत्तीसगढ़ के हन भैया। धर्मेंद्र भैया, धर्मेंद्र पटेल, कहाँ के हरव जी? छत्तीसगढ़ बिलासपुर से। धर्मेंद्र भाई, लाइव ला लाइक कर। अमन भाई, पूरा का पाकिस्तान के हीरो। छत्तीसगढ़ कहाँ पर? राकेश साहू। कितना का लिखा है? कितना पहले है दीदी। वो खुद लिखे नहीं है। काय भाई, कितना पहले है दीदी, मतलब नागेश्वर भाई, कितना पहले है दीदी। सूरज भाई, बिलासपुर में कहाँ रथा हो जी? ओला ब्लॉग वीडियो मा देखिया भैया, ब्लॉग वीडियो में बताबो। ठीक है, ब्लॉग वीडियो देखे करा। ब्लॉग वीडियो नहीं बड़ा, ब्लॉग वीडियो का है? चंद्री बहन, आपका क्या नाम है दी? नहीं जाना। शीतल, रेखा शीतल साहू ब्लॉग वीडियो वही चैनल हेवय, वही आईडी के नाम तो हेवय रेखा शीतल साहू, तो मैं शीतल हूँ, रेखा है। नीरज कुमार, आप क्या करते हैं दी? बस भाई, हाउस वाइफ है ना। एदे ब्लॉग या लाइव चलाथन चैनल। अच्छा, बढ़िया बढ़िया, का का सब्जी खाया है धर्मेंद्र भैया? नीरज कुमार भाई, कहाँ से हो आप? लाइव लाइक कर धर्मेंद्र भाई, नीरज भैया लाइक कर, जो नया हो सब्सक्राइब कराओ, लाइव ला लाइक कराओ। चंदी बहन, तिल्दा नेवरा। लोकेश कुमार, क्या सगा, क्या हस? मैं बनाए रहे भिंडी। बिलासपुर से दी। कहाँ, कौन सा मोहल्ला के भैया, नीरज भैया? बिलासपुर में कहाँ से? नीरज भैया, लोकेश भाई, लोकेश कुमार, लाइव ला लाइक कर दे भैया, जो नया हो सब्सक्राइब कर दे प्लीज। मधुबन कोन में है, का पता, मैं तो नहीं जाना। अउ नीरज भैया बता, सब बढ़िया बढ़िया। जान रहे। बिलासपुर में कौन जगह से हो? सूरज भाई, ब्लॉग वीडियो देखबे, ब्लॉग वीडियो में बताबो। अभी सब ला बता देबो, फिर लाइव कैसे चलाबो? नीरज भाई, दयालबंद। हाँ, दयालबंद जानत हूँ। सूरज भाई, लाइव ला लाइक कर दे और नया हो और जो सब्सक्राइब कर देवा। काहे लाइक नहीं करा भाई? लाइक करे में का परेशानी है? जल्दी जल्दी कमेंट करा भाई, नीरज भाई, सूरज भाई, जल्दी जल्दी कर दे। हाँ, thank you भाई, बहुत बहुत धन्यवाद लाइक करे बर। नागेश्वर साहू, आप कैसे हो दी? मैं बढ़िया हूँ भैया, तै बढ़िया हस नागेश्वर भाई? लाइक सूरज भाई, लाइक कर, हाँ नागेश्वर भाई लाइक कर दे, like like like. Thank you, बहुत बहुत धन्यवाद लाइक करे बर भाई। और सब बढ़िया बढ़िया कमेंट करते रहो नागेश्वर भाई। हाँ, मैंने बढ़िया हस नागेश भाई। लाइक फॉलोअर डन करने हमारी दी। बहुत बहुत धन्यवाद भाई। हाँ भाई, बढ़िया। हाँ नीरज भाई, तुम्हार घर डहर सब बढ़िया बढ़िया हे? लाइव ला लाइक कर देवा, जो नया हो सब्सक्राइब करा। धर्मेंद्र पटेल, लाइक डन भैया भाई। कहाँ से हो भाभी जी? बिलासपुर छत्तीसगढ़ से भाई। नीरज भाई, उस दी अभी कैसे उसका हाल चाल? बढ़िया कहाँ रथस, बढ़िया कहाँ रथस? भैया कहाँ रथे, आता है? भैया कहाँ रहता है? काम में गए हैं। नीरज भाई, अभी कैसे उसका हाल चाल? का होगे नागेश्वर भाई, नीरज भाई ना? और कमेंट कर भाई, सब बढ़िया भाई। लाइव ला लाइक कर देवा भाई, लाइव ला लाइक कर देवा, जो नया हो सब्सक्राइब कर देवा प्लीज। जल्दी जल्दी कमेंट कराओ। कहाँ चले गए नीरज भैया, धर्मेंद्र भैया, नागेश्वर भाई, धर्मेंद्र पटेल? कोई है लाइक डन वाला? देख ना भाई, नहीं करत हे लाइक करे में का परेशानी? लाइक करा भाई, धर्मेंद्र भैया बोलत हे लाइक करा। कोई है लाइक डन वाला? लाइक करो भाई, भैया के बोले से। जो नया हो सब्सक्राइब करो, लाइक करो, लाइक करो। नीरज भाई, बस दीदी पढ़ाई चल रहा है। ठीक है भाई। का चीज के पढ़ाई? अभी पेपर तो नहीं होए हे, हो तो गए। का चीज के कॉलेज? नीरज कुमार। धीरज, कहाँ से हस? नहीं पढ़े लिखे न भैया, अइसना काहे बोलत हव? बीएससी के तैयारी दी। हाँ, बढ़िया है भैया। नागेश्वर भैया, रेखा भाभी अभी रहेगा कहाँ? आते हैं तो बहुत देखा वीडियो, मैं इंस्टाग्राम में हूँ, इंस्टाग्राम में। रेखा भी अभी। नारायण कुमार भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया लाइव में आए बर। क्या कर रहे हो आप? बस लाइव चलात हूँ नारायण भैया। और सब बढ़िया बढ़िया भैया। कहाँ से हो भाभी? मैं हाँ भैया छत्तीसगढ़ से हूँ। आप अच्छी है दी? हाँ चांदनी बहन, मैं बहुत अच्छा हूँ। नागेश्वर भाई, क्या सब्जी खाए लिया दी? मैं बना रहे भैया भिंडी भुंजिया। हाँ, हाय। नागेश्वर भैया, दीदी आप जो ना लाइव ला लाइक करो ना भाई। आपका ब्लॉग और रील देखी हूँ दी। कल गए हो क्या? नहीं भैया, नहीं गे रहे हन नारायण भैया, नहीं गे रहे हमन हाँ। गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून भाई। भैया सीजी में कहाँ से? बिलासपुर से। कल गए हो क्या मूवी देखने के लिए? नहीं गे रहे नारायण भैया। देखो मैं हूँ तो सब लाइक करे करा जितना दिखा सके। देख ना, कोई लाइक नहीं करत हे भाई, उतने के उतने लाइक हे बा। नारायण भैया, नागेश्वर भाई, लाइव ला लाइक करो। सब बढ़िया बढ़िया बतावा, कमेंट करा। नारायण भैया, नागेश्वर भैया, चांदनी बहन, धीरज भैया, सीजी में कहाँ से? मैं बिलासपुर, छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। और सब बढ़िया बढ़िया बतावा हालचाल, कमेंट करते रहो, लाइव ला लाइक करो, जो नया हो सब्सक्राइब करो। कमेंट नहीं करा त लालीपन आ जाथे भाई। कैसे लगिस हे ब्लॉग और रील ह चांदनी? देख तो कमेंट आत नहीं, का नहीं से, हमार तो नहीं आत ही, चढ़त नहीं। अनीस, एमा तो पता नहीं चलत हे वो। देख तो। तो देला काबर ऐसे, ऐसे करे करा ना, ऐसे नीचे करके रख देता तुमन। घर द्वार ठीक है। तोर वीडियो में मस्त है। ए रे, कतका झन कमेंट कर रहिस रे, नहीं पता चल। अभी बनाती हो क्या चांदनी? हाँ यार, दिखिस हे, कमेंट नहीं आत रहिस हे एमा। संगीत यादव, कहाँ करत हो दी? बस लाइव चलात हन भाई। दिलराज, कहाँ से कहाँ हो? खाना हो गे? हाँ भैया, खाना हो गे दी? हाँ भैया, खा रे। संगीत यादव, हाँ, पीना हो गया। तुहर हो गे भैया खाना पीना? का का सब्जी खाए हा? धीरज भैया, संगीत यादव भैया, का सब्जी? मैं बना रहे हूँ भिंडी भैया। तुमन का का खाए हवा? अब लाइव ला लाइक करा। संगीत भैया लाइक नहीं करे हवस, और धीरज भैया भी लाइक नहीं करे हवय। लाइक करो भाई, लाइव ला लाइक कराओ। जो नया हो सब्सक्राइब कर दिहा जी। देख, लाइक करे हे ना भैया, धीरज भैया, संगीत भैया करिस सेवा। रविनाथ साहू, कहाँ ले हो? हमन छत्तीसगढ़ ले भाई। खा लेबो। अरे, कहाँ के हो? हमन हाँ छत्तीसगढ़ बिलासपुर से हन भैया। संगीत यादव भैया, लाइव ला लाइक करो, जो नया हो सब्सक्राइब करो, लाइक करो भाई, नहीं करत हवा। डिस्ट्रिक्ट अनीस, मत जा, धूप है। रवि नाथ साहू, रविनाथ साहू, सीजी राय, जय जोहार दी, जय जोहार भाई, सीजी राय, जय जोहार। और सब बढ़िया बढ़िया भैया, लाइव ला लाइक करो भाई, लाइक कर सीजी भैया, सीजी राज भैया लाइक कर, लाइक नहीं करे हस, लाइक करबे त मोर पता चल जाही, लाइक कर। और जो नया हो सब्सक्राइब भी करिहा, कर देवा जी जल्दी जल्दी लाइक कर। नागेश्वर, जय श्री राम जी की, जय श्री राम जी की भैया, लाइक कर भैया, लाइक। नागेश्वर भाई लाइक कर। अउ सीजी राय ह नहीं करे हे, जय जोहार दी ह नहीं करे हे, नहीं करे हे। और सब बढ़िया बढ़िया भैया, लाइक करो, लाइव ला लाइक करो, जो नया हो सब्सक्राइब करो, कमेंट करते रहो भाई, कमेंट करते रहो, कमेंट नहीं करा तो फिर नींद आए लगथे। कमेंट करो भाई, बढ़िया बढ़िया। नागेश्वर भाई, का न्यू लाइक रे दीना निकले तो इस खाते खाते हम बताते नहीं। सीजी राय ने लाइक नहीं करे हेवय। जल्दी जल्दी कमेंट करो भाई, जल्दी जल्दी कमेंट करते रहो। जल्दी ना निकले तो कैसे रोहित साहू, दिलेश्वर। और सब बढ़िया बढ़िया भैया। लाइव ला लाइक कर, रोहित साहू लाइक कर भैया। हमने तो कंप्लीट तहाने बोला था। नागेश्वर भैया, कौन दी है तू पर बताया है क्या? काला भैया, कौन दी है तू? नागेश्वर या कौन दी है तू, बड़े है क्या? शीतल। हाय विनोद, विनोद भैया, लाइव ला लाइक कर और नया हो तो सब्सक्राइब कर देवा जी जल्दी जल्दी। लाइव ला लाइक कर भैया विनोद भाई। आप कहाँ से हो? छत्तीसगढ़ से। लाइक करो भाई, लाइक करत नहीं है, लाइक करो जल्दी जल्दी, लाइक करो। जो नया हो सब्सक्राइब करो, लाइक करो विनोद। आप कहाँ से हो? इतना लाइक कर दो भाई विनोद भाई, लाइक करे नहीं है मैं। Hello, hello, hello. हिंसक आपका। विनोद भाई, बहुत बहुत धन्यवाद भाई लाइक करे बर, thank you. अउ का विनोद भाई, सब बढ़िया बढ़िया? का का सब्जी खाए हवा? अमन पटेल, हाय, कहाँ से हो? छत्तीसगढ़ बिलासपुर से। इंस्टाग्राम चलाते हो आप? रेखा चलाथे भैया। हाँ। हाँ, चलाथे। विनोद भाई पूछथे। आईडी दोनों इंस्टाग्राम के। हाँ भैया, सेम वहीच हवय। हाँ, और सब्सक्राइब कर देबे भैया, और लाइक भी करे कर, लाइक कर, सब्सक्राइब कर, कमेंट भी करे कर वीडियो म, ब्लॉग वीडियो भी म। अमन भाई, आप बिलासपुर छत्तीसगढ़ में कहाँ से हो? उसका गांव का नाम होगा ना, ब्लॉग वीडियो में देखना भैया, ब्लॉग वीडियो में बताबो आप मन ला सब ला, अभी ले बता देबो ते लाइव कइसे चलही। नागेश्वर, हाय। अमन भाई, लाइव ला लाइक करहूँ, बहुत बहुत धन्यवाद, thank you. अउ सब बढ़िया बढ़िया बतावा, का का करत हा, का का सब्जी खाए हा। अउ लाइव ला लाइक करव, जो नया हो सब्सक्राइब करव भाई जल्दी जल्दी, अउ वीडियो मा कमेंट करे करव। राम जनम यादव, कहाँ से हो तुम? छत्तीसगढ़। राम जनम यादव, बहुत बहुत धन्यवाद भैया, हमर लाइव मा जुड़े बर, कमेंट करे बर बहुत बहुत धन्यवाद। दुर्ग से हूँ मैं हूँ, दुर्ग से तो मैं हूँ, हाँ, बिलासपुर छत्तीसगढ़ के हन भैया, हमन ह दुर्ग के नहीं। तैं ह दुर्ग के। एक झन अउ अनिता, रेखा, रेखा, आ ना। कइसे कइसे बोलथा भैया तुमन हा? एक झन अउ। राजमनी, एक झन। अउ सब बढ़िया बढ़िया। लाइव ला लाइक करो भाई। जल्दी जल्दी लाइक करो भाई और कमेंट करते रहो। जो नया हो लाइक सब्सक्राइब करो, जल्दी से करो भाई। नागेश्वर भाई, तुम पूरा दिन लाइव चलाते हो क्या दी? टाइम बता देने का। हाँ, नहीं, 1 बजे से 3 बजे तक, और सुबह तो नहीं आए। तैं ओखर बहिनी हस का? हव, मैं ओखर जेठानी हव, बड़े रेखा के, रेखा के जेठानी हव। देरानी जेठानी दोनों का आईडी एके चलथे। महेंद्र भैया। कैसे बाजिस? का बाजिस हे? तैं ओखर बहिनी अस का? ए देख ना। हाँ, देखत हँव, दे, माले देखत हँव। देखे ना? अउ जानथस? नहीं जानो। महेंद्र भैया। ए रे भैया आ गए, राम पूजा ब्लॉग। जय माता दी, जय माता दी पूजा। अउ सब बढ़िया बढ़िया पूजा? अभी लाइव में आ रही, लाइव चलात हवस। का सब्जी खाए ह? तो लइका बच्चा मन सब बढ़िया बढ़िया हे। लाइक कर पूजा, राम पूजा ब्लॉग। अमन भैया, हाय भाभी। कहाँ जाथस भैया इतना जल्दी? लाइव मा हव दी, त लाइव, हाँ, बहुत बहुत धन्यवाद पूजा बहिनी। अपन राम जनम यादव, अपन लाइव मा हव दी, कहत हव। का सब्जी खाए हस पूजा? जल्दी जल्दी कमेंट करो, लाइव ला लाइक करो भाई। अउ गलत गलत कमेंट काहे करत हो भाई? ये वाला डिलीट कर। कामा डिलीट होथे? बता ना जल्दी, दे मा, दे मा। आ, ले ना ता। आ लेना तो भाई, चलो मैं देखे। कॉपीराइट आ गया सब। ए दे। ए में कौन सा? मुंह बंद कर बे, मैं तेरा करत हूँ। मुंह बंद कर, और चुपचाप मोबाइल देख। हवाई में देख, वो देखा, बैठे हैं, मोबाइल चलाते, कॉपीराइट आ गई इससे भाई। कॉपीराइट मतलब समझता है। आप पूजा बहिनी, सब बढ़िया, बढ़िया। अमन भतीजा ला काबर आथस भाभी अउ बड़े का। राम राम दी, राम राम साहिल भाई, राम राम, जय जोहार। सब बढ़िया बढ़िया साहिल भाई, लाइव ला लाइक कर दे भैया। साहिल भैया, लाइक कर भैया, लाइक कर, अउ नया हो तो जो सब्सक्राइब कराओ जल्दी से, लाइक कर दो भाई सब मन। कौन कौन गलत कमेंट करत हो? ए तो देख ना, एक झन करत रहिस, तेला डिलीट करे हूँ। ए दे आगा पूजा ह आलू सब्जी खाए रहे दी। ओहो, रखिया बड़ी नहीं का हरा सब्जी रे कि आलू चालू सब्जी खात हस पूजा? रखिया बड़ी डाल देते, मुनगा डाल देते। ये दीदी अत्ती कन बनाए पूजा लेके जाबे। बड़ी बनाए है पूजा ले जाबे। रखिया बड़ी बनाए। काबर रोवत हस लइका ला, महेंद्र भाई कहत हे। ओ हा, अतका रोथे, अतका रोथे, मैं का बताऊं गऊ, वो सो के उठे ते 1 घंटा ओला पर्सनल टाइम देहे ल पड़थे ओकर रोए बर। नागेश्वर भाई, कावेरी दी, रखिया बड़ी, काबर दी रखिया बड़ी कहत हे, है ना? कौन करत रहिस गलत कमेंट? पता नहीं भाई, एक झन करत रहिस हे। अउ हो गए खेत म ताई के काम, रोपा लग गे। यामिनी। कते यामिनी? हाँ, यामिनी बहन, बता सब बढ़िया बढ़िया। त रखिया बरी देबे। हौ। अत्ती का बना हे या? अब कब आबे पूजा बता दे, लेके जाबे मोर घर ले, एखर घर ले मुनगा लेके जाबे, सुखड़ी मुनगा। मुनगा बरी बनाए हम, हाँ, ये रखिया बरी बनाए हे। का करा 14 तारीख के आबे ना, तोर बर्थडे के दिन। यामिनी बहन का करत हो दी कर दूं। बस इधर लाइव चलात हन, लाइक कर यामिनी बहन, लाइक कर। नहीं करे हो, सबसे पहली हाँ। करे का, है ना यामिनी? पहली आ रही सब, अभी आइस ना मोर रहत में। लाइव ला लाइक कर लिहा जी, जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अउ बतावा। लाइक करे सन अउ हे, दू तीन झन मन वइसनेच करत हे। हाँ, फिर लाइक कर ले। अउ लाइक नहीं करिहा ते देख ले रहा। इच्छा पड़ी। हाँ, चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अउ बता, आ पूजा, कहाँ चले गए? आ ना थोड़ा से। का सब्जी दी? बैठो ना, तैसने हे, जब हंसी लगथे मोला। भाजी अउ भिंडी। मैं भिंडी बनाए हूँ। मैं भाजी खाए हूँ, प्याज भाजी। ते का सब्जी खाए हस? यामिनी बहन। लाइव ला लाइक कर लिहा जी, अउ जो नया हुआ ना, ओमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। हमर बाला कैसा कैसा होथे। हाँ, ये तुम अटका लाइव करथा, तोर सास कुछ नहीं बोले, नहीं बोले। मोर सास से तभी से 2 घंटा ले बात करे हैं। नहीं बोला है। मोर मन त्रिपति राजपूत है। तोर ना, एक नाम है। हाँ, हाँ भैया, लाइव ला भी काय RS भैया, लाइक कर। लाइव ला लाइक कर लिहा जी, जो नया हो, मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। कल मोदी सरकार देखे गए रहे का दी? नहीं गए रहे बहिनी। नहीं गए रहे बहिनी, अतका पतली दुबली मनखे, ओतका भी हम चपका आ जातेन, कहाँ जातेन? मैं गे हवन, अति भीड़, अति भीड़, आ गे हन बाहर ले लौट के। अउ पूजा हमू ला दे दिस हे कलर, ब्लू कलर, ब्लू। हमन तोला दे हन ना, ए दे, तुहू दे हमन ला। दिखत हे ना ओकरो? हाँ। ये रहा। कैसे नहीं दिखत हे? साहिल भाई, क्या करत हव? बस लाइव चलावत हन भाई। लाइव ला लाइक कर ले जी। साहिल भाई, लाइक नहीं करे हस। नागेश्वर काका जी, हमन बड़े हे राम घाट मा जाबे आपके दादा। कितनी दूर है? अस्पताल कितनी दूर है, कहत हे। तुमन जी रानी। पता नहीं भाई कितना दूर है तेला। देरानी जेठानी, हाँ भाई, हाँ भाई, हम ना देरानी जेठानी ना, ये हमर जेठानी है, मैं एकर देरानी हूँ। प्रेम भाई। गे भाभी। या भाई, जबरदस्ती के मत बोल। तो देखत होही वीडियो हा, भले आज कमेंट नहीं करत हे, कल बंद कर दूँ, बंद कर दूँ कहत रहिस हे भाई, चैनल बंद करहूँ कहिके, भाई नहीं करे। जइसे तैं अपन चैनल बंद नहीं करे, वइसने वो नहीं करे हे भाई। नरेश कुमार ही। गुड पीताम्बर। जय श्री मैम, गुड आफ्टरनून, वेरी। जय श्री राधे राधे, जय श्री राधे राधे जी, जय माता दी। जय जोहार भौजी मन ला, जय जोहार। जय जोहार भाई। रोशनी का नो है? रोहनी। रोहनी, लाइव ला लाइक कर दे। ओकर पापा ला ब्लू देहे ला बोलहूँ दीदी, मैं नहीं जानों। महू नहीं जानों बहन, अउ है ना, दिवांशी के पापा हर तोला दे हेवय, महू नहीं जानों। तभे मैंने पूछा, कैसे तोर होइस कि क्या, मतलब पते नहीं रहिसे कि वो दे रहे हे। हरे दिन वो है हमार संग। मोदी हा, हमरे मोदी ल कहत ना? साहू ए। मोदी हा? हाँ, हमरे सगा ए। तो लाइक में कमेंट कर, ब्लू देखत हूँ। नहीं हते। तैं कभी पता चलही ओखर। नमस्ते सिस्टर, नमस्ते आदित्य भाई। लाइक कर दे आदित्य भाई, लाइक नहीं करे हस। हेलो भाभी के लाइव में भी प्रेम, हाँ। हाय। अच्छा, बिंदु के लाइव में हे, ओहा कोने भाई? हमर में वो नहीं आथे ना, जेन मन नहीं जानही तैसे। कोरबा जिला। अच्छा जी, आप मन कोरबा जिला से, हाँ? अनुराग। नमस्कार, नमस्ते जी। अउ बतावा सब बढ़िया बढ़िया, लाइव ला लाइक कर ले हो, जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। आदित्य लाइक सिस्टर, हाँ भाई, thank you, बहुत बहुत धन्यवाद। हरे दीदी, ओ गुजरात के साहू हरे। महू ल कल राम भैया बताइस। हाँ, नहीं जानत रही हम, हाँ। महू नहीं जानत रही, कल बताइस राम भैया, ता जाने हम। मोदी मतलब। हाँ। कोई जात हुई सोचत रही। भाभी, आप कहाँ से हो? तेरा वीडियो को लाइक करता हूँ मैं ना। हाँ, अमन भाई। अमन भाई पटेल। कहाँ से हो कहते ना? हमन बिलासपुर छत्तीसगढ़ से हन भाई। अउ तैं कहाँ के हस भैया? अउ बहुत बहुत धन्यवाद। अउ हमर वीडियो ला लाइक, शेयर एंड कमेंट कर दे करा भाई। सूरज कुमार लहरे। बिलासपुर में कहाँ से हो? बिलासपुर में कहाँ से हन, ओला बाद में बताबो जी ब्लॉग वीडियो में। फिलहाल बिलासपुर बस बताबो। सीजी, हेलो जी सीजी, हेलो। ही सब्सक्राइब, लाइक कर दी। जय माता दी, जय माता दी जी, बहुत बहुत धन्यवाद। लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दे कर। पीताम्बर। का हरो बा? दुर्गा के हरा। बिंदु हा, अच्छा, दुर्गा के? तभे गे हे, वह उड़ा गे हे आज प्रेम भैया हा। मानिक करना वो साहू। ब्लू दिखी तो हेलो जी। स्वागत है लाइव मा। अउ बतावा सब बढ़िया बढ़िया। मिथुन नो हे का वो? मिथलेश, हेलो मिथलेश भाई, स्वागत है लाइव मा। अउ बतावा सब बढ़िया बढ़िया। मोर लाइव में कमेंट कर ओ ब्लू देहूँ तोला। हाव, कते वो मोबाइल ला मोर बेटा रखे बहिनी, नहीं देवत हे, रोत हे भाई। ले ठीक है, रात कन के लाइव मा फिर मैं कमेंट करहूँ तो फिर देबे, ठीक? एक ठो मोबाइल ले लाइव चलत हे, एक ठो मोबाइल वही रखे हे, नहीं देवत हे। दीदी तो फेवरेट कलर कौन सा हरे? ऐसे फेवरेट हुआ कोई नहीं है जी, मोला सब्बो कलर अच्छा लगथे। हाँ, बने बने, ठीक है, हम रायगढ़ से बोल रहे हैं। हाँ जी। कुणाल भाई लाइक कर। छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया। हाँ जी। तुम भी अभी तक कितना पैसा कमाए हो दी? फूटी कौड़ी नहीं। अभी खर्चा बस होथे। 1 रुपया नहीं। चैनल मोनेटाइज होइच नहीं है। मैं अंशु साहू। हाँ जी, अंशु साहू, बतावा सब बढ़िया बढ़िया। पहचान के ना? हे मैम, जय श्री राधे राधे बोलूं। जय श्री राम राधे, जय श्री राधे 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 जी। बगल में बैठा हूँ, वह कौन? बगल में बैठा है, वह कौन? बगल में, ए बगल वाली मोर जेठानी है, अब एखर बगल वाली मैं एखर देरानी हूँ। दी साहिल भाई नहीं है भाई, दुखी का बोल रही हूँ। कहाँ घूमे गए रहा दी? कहाँ, कब? ये मतलब शॉर्ट वीडियो में कि ब्लॉग वीडियो में पूछा? मोला कामा गे रहे घूमे ल, कहाँ देखे हस वीडियो में? हेलो राम भैया, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? अरे मैं कंफ्यूज हो गए रही। राम, राम, मोला अउ आ गए, कमेंट कर दे। अभी आते हैं। अउ बता भैया, सब बढ़िया? जवाब दो, दादी मन, मम्मी पापा सब बढ़िया है? बैठा है वो कौन है? ए हा के मैं हा? तै बता दे वो मैं कोन हूँ। और एक है, मैं शीतल हूँ, वो छोटे, मैं बड़े हूँ। जब हम दोनों कौन है? लाइव ला लाइक कर लिहा जी, और जो नया हो हमर चैनल ला सब्सक्राइब कर। सही, नवरात्रि में कहाँ घूमे ला जात हव दी, हो दी? हमन जाबो रतनपुर साते दिन। कौन से दिन पड़त हो साते? शुक्रवार को मैं नहीं रहूँ। का पता कौन दिन पड़त, कहाँ जाबो? मैं कहीं और जाहूँ, नहीं रहूँ सात शुक्रवार को। अउ तुमन कहाँ कहाँ जाहा घूमे? पीला साड़ी वाली। ए हा शीतल दीदी ए। आईडी के नाम है ना रेखा शीतल। पूजा दी तो अब लाइव चलावत हे। हाँ बहन, पूजा इतना अच्छा हे भाई, जो ना अपन लाइव चलात हे, ओकर बाद भी मना हमला सपोर्ट करे आथे, ओकर वही आदत मोला बिकट अच्छा लगथे भाई। अपन लाइव चलात हे, लेकिन एक ठो मोबाइल ले हमर लाइव भी म आथे हमला सपोर्ट करेला। हम डोंगरगढ़ जाबो। जाबो। अच्छा, बढ़िया है भाई, तुमन जावा डोंगरगढ़। हाँ, हमन तो एदे लकठा रतनपुर जाबो, है ना वो? लाइव ला लाइक करा, अउ जो नया हो हमर चैनल ला सब्सक्राइब करा भाई, बार बार बोलत हूँ। बैठे बैठे। दिक्कत है, थकासी लगथे लाइव आ गई। बहुत दर्द देथे पैर। दीदी तुम ऐसे क्या करते था? मैं बहुत लाइव चला, बहुत कमेंट और आप हमारे बात भी नहीं कर रहे हैं। 3 साल हो गया हम लोग चलाते हैं, मतलब। देहा का लिखे है, देहा। जय श्री राधे। कौन है वह? जी, आप क्या पीताम्बर भाई। जय माता दी, जय माता दी भाई, हमन सब बढ़िया हन, अउ हमन कुछो नहीं करत हन। लाइक करा भाई, 40 करा भाई, जल्दी जल्दी लाइक करा। चले। नंदगांव, फिर डोंगरगढ़ जाबो दीदी। बहिनी। हाँ बहिनी, ठीक हे। तेहा राजनांदगांव से हच? एक झने यामिनी बहन दीदी बर के हेवय, मतलब दो झने यामिनी हे हमर लाइव में, दो झन। साहिल भाई, भात खा डाले ओ दीदी हो? हाँ भैया, हमन खा पी के बैठे हवन, भात। त दिन में एक पीस खाथन दीदी, दूसरे खाथन। ते खाथस दूसरइया? मोर घर बचे हे, नहीं भूख लगा। एक चैनल हे। 800 दीदी, 1 8 18। ते पूछथस तेन 18 हो। हाँ। 1800 कतका? 50 रहिस, 1750। कैसे हसू? हमन बढ़िया हन भरत भाई, अउ बता तुमन सब बढ़िया बढ़िया? का साग? हमर घर प्याज भाजी, प्याज भाजी अउ दाल अउ भिंडी। तुम लोगों का नाम कौन नाम, गांव कौन नाम है? बिलासपुर, बिलासपुर दीदी। अच्छा दीदी, तो हमन संग डोंगरगढ़ जाबो, बता दे। हाँ, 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 30 तारीख को जाहा। 30 तारीख के बढ़िया हो मैं। अरुण, जय जोहार जी, जय जोहार, जय छत्तीसगढ़। शीतल दीदी के कै झन लइका हे दीदी? दो झन हे बहन, बेटे बेटा। अरुण जी, हेलो जी, हेलो। हमने भी बता दूं, हर कमेंट आने का। हमन काय बताइन भाई? सही, शाहिद नाम के लड़के के गलत कमेंट किया, उसको आप सब सबक सिखाओ, कुछ बोले उसे, बोलो उसे। अभी कहाँ होथे ओकर कमेंट, पहले आत रहिसे का? भेज ला करथे। अउ बतावा भाई, लाइव ला लाइक कर लेवा, अउ जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लेवा। राम भैया कहाँ चले गए? साहू, हेलो साहू। हो, कर लेबो, कर लेवन त जी, लाइव ला लाइक कर लेवा, चैनल ला सब्सक्राइब कर लेवा। अभिलाष दीदी, चांदी 1500 सही हन। अच्छा। पूछ लेना। अभी कहाँ हस त भाई? कैसे लकड़ी धरे हस दीदी? मोर बेटा रोवत रहिसे बहिनी, वही ला मारे बर धरे हूँ। चुप होइसे, आई ला देख के चुप होइसे, त धरे हूँ, तेन धरे छो। रील बनाए हूँ, वो कहाँ के मंदिर आय दीदी? ए दे बहन, हमर घर के जस्ट ए दे चार-पांच कदम के दूरी म हवय मंदिर, दे एहीच मेर हवय, वही मंदिर के, जेमा रोज पूजा करे जाथन, तेन मंदिर ए। हमें सपोर्ट करो। जेला सपोर्ट के जरूरत हे, ओमन हमर वीडियो म कमेंट कर देवा। लेकिन अच्छा, ओ हा, आज ब्लॉग वीडियो देखे तेन बोलत हस का? दीदी, कैसे लड़की लगूं मुझे, हम लोग डर लागे। पूजा, कौन सा वाला, कब के बात करत हस, बता ना, फिर मैं बताहूँ। देख। आज देख। करगी रोड कोटा। बॉबी, हेलो जी, हेलो, स्वागत है लाइव में। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? नेट। लीला साहू को जानती हैं? नहीं जाना भाई मैं ह, कोन हे बता ना, बताबे जान डरहूँ अभी मैं। मारत रहिस त कहाँ गए दीदी? ओला ना ए डंडा हा, ओला डर लगिस त ओती बर जाके हेवय। अभी ओकर बड़े मम्मी हे ओकर तीर। कमलेश यादव, हेलो जी, स्वागत है लाइव मा। सुत गए, सुत गए का है, काय दादा? अजय भाई ही, हेलो जी, हेलो, हेलो कमलेश। बड़ी यूट्यूबर ही लीना साहू। अच्छा, मोर मतलब ये ओकर वीडियो आए होही, तेला नहीं जानो भाई, मैं नहीं देखे हूँ अभी ओला मैं। हाँ, हेलो, हेलो, हेलो। आंटी दीदी। अउ बतावा जी, का हाल चाल? अउ कमलेश, खाना पीना हो गए हे दीदी? मगर दिखाई देना दिखही। तोर रील में कमेंट नहीं जावत हे दीदी मोर से। ए दे तो वॉइस मन कैसे नहीं जात हे? ओ वाला का ब्लॉग में? अच्छा, शॉर्ट वीडियो रील बोलत हस, नहीं जानो तो मैं ह। लाइव ला लाइक कर लेहा जी, और जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? मोर आईडी से नहीं जावत हे शॉर्ट वीडियो में। का पता बहन, नहीं जानो मैं ह। मैं सही बताऊँ, मैं ना मोबाइल के बारे में ज्यादा नहीं जानो। तोला मुंगेली मैं देखे वैसे लग, मुंगेली में देखे रहे। ते खास मुंगेली के आस को आसपास के तेला बता तो। हेलो, अभी आपका वीडियो पर लाइक करता हूँ मैं। हाँ अमन भाई। राजन, हेलो भैया, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? ओखर से खाली लाइक कर रही हूँ। हाँ, कैसे तो कमेंट कैसे नहीं जाथे, नहीं पता बहन। एक और देवर हो मेरे दोस्त अभी है। कहाँ है भाई? नहीं आए भैया। लाइव ला लाइक कर लिहा जी, और जो नया हुआ मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अच्छा नहीं लगत हे, तबीयत ठीक नहीं है का राजन भैया? गर्मी चालू हो गई है भाई, सबके तबीयत खराब होथे, देख ताक के रहिहा। हाँ, कहाँ जात हस? का करबे फटाका? काबर? अरे वो चीज तो काम है थोड़ा सा ना। रुक त 10 मिनट रुक। हाँ। टोटल ऑल वीडियो। ते कौन गाँव रहिथस? हमन बिलासपुर म रहिथन भैया। पूजा भाभी समझत हे। अच्छा, पूजा जानत होही तो समझत हे, मैं जानबे नहीं करत हूँ त का होगे, कहाँ, कैसे हे, मैं कैसे जानूँ त भाई। ना बुरा मत मानना, बेटा है कि घर में कुछ काम नहीं कर रहा। देखता कमेंट। नंदनी आए रहिस का आपके लाइव मा? हाँ भैया, आ रहिस हे, नंदनी दीदी आ रहिस हे लाइव मा, अउ आके चल भी दिस। गोलू। ब्लॉग वीडियो में बताबो गोपाल भैया, का हे तेला। एमा बता देबो त ब्लॉग में बताबो त फिर ऐसे नहीं लगही, "ए, हमन तो जानत हन", ऐसे नहीं लगही। हाँ, ब्लॉग वीडियो देखिहा त। अरे जनिया कुछ गलत नहीं। देख ना भैया, एमन कस नहीं। बोलिए, क्यों दीदी? आज तो डंठा पकड़ के लाइव आय हस दीदी, गलत कमेंट वाला मन पर। हव, जेन गलत कमेंट करही ना, तेला ए दे। एला अपन लइका बर धरे रहेंव बहिनी, वो रोवत रहिस त तेला धरे बइठे हंव। आवाज नहीं आ रहा है, अब आवत होही भाई। अउ बतावा। अउ बतावा भाई, जल्दी जल्दी कमेंट करा अउ लाइव ला लाइक करा, अउ जो नए हो ओमन चैनल ला सब्सक्राइब करा। लाइक कोनो नहीं करत, अतका झन जुड़े हवा लेकिन लाइक नहीं करत ह भाई। ओ भैया ह कोन आय दीदी? ओ भैया नो हे दीदी, ओ शीतल दीदी के बेटा हे। शीतल दीदी के ना बड़े वाला बेटा हे, वही हा। भाई मन, बात समझ लव, छत्तीसगढ़ ह सबले बढ़िया। हाँ भाई, एकदम सही कहत हस, लेकिन अउ झन मन ला समझे नहीं आवत हे भाई। अमरचंद साहू, हेलो भैया, स्वागत है लाइव में। बता, सब बढ़िया बढ़िया? अच्छा, हाँ पूजा बहनी। राइस मिल में मैनेजर है। राइस मिल में मैनेजर हस का भाई, 15 साल से? पूजा भाभी कहत हँव महुआ, पूजा बहिनी। राजन भाई ह का कहत हे दे? जल्दी जल्दी लाइक करा जी, का बोलथे लाइव ला, 5 मिनट अउ ओकर बाद फिर मैं बंद कर दूहूँ। चावल नहीं है, वो एको पनीर। जी भाभी, हेलो जी, हेलो। लाइव ला लाइक कर लेहा जी, और जो नया हो हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। बुला ना ओला एक बार। पूजा बहन, आ ना, कहाँ चले गए? पूजा बहनी, जल्दी आ। बाय बाय बाय। जो अच्छा कमेंट करही, ओकरेच बस मैं रिप्लाई देहूँ। अउ आने ताने सवाल जवाब करिहा, तेखर रिप्लाई नहीं दऊँ। हाँ दीदी, ओ दे भैया आ गिस। अउ तीन झन ला सब्सक्राइब करते, पूरा कार्टूने कार्टून वाला। अब अति ओ पूरा कार्टूने कार्टून वाला सब्सक्राइब करथे, अउ मैं सब्सक्राइब करथव ना, तेला बंद कर दे रथे। आफ्टरनून वेरी नाइस, क्या कर? जय श्री राधे, जय श्री लक्ष्मी नारायण, जय माता दी, हर हर महादेव, हर हर महादेव भैया। बहुत बहुत स्वागत है पीताम्बर भैया हमर लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक कर लेव ना भाई, नहीं करे हो तेन मन काबर लाइक नहीं करत हा? नवीन कुमार, हेलो नवीन, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक कर लेवा भाई, 35 करा जल्दी से। 35 नहीं जी, 40 कर देवा, 40 कर देवा, त मैं लाइव बंद कर दूँ। ई दीदी, हेलो भाई, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? कमलेश साहू, ई हेलो कमलेश भैया, स्वागत है लाइव में। वैसे तेहा कहाँ के हस दीदी? ओ, हमन छत्तीसगढ़ से हन भाई। अउ बतावा, लाइव ला लाइक कर ले योगेश भाई, कमलेश भाई, तैं भी कर ले लाइव ला लाइक। अउ जो नया हो, मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। दीदी के कमेंट कर सकता, उसका नाम लेकर कुछ याद करते हैं मोला। पूजा भाभी कहाँ गए तैं? ओ हर आथे, तैं कहाँ चल देथस भैया? अउ तैं आथस तो कहाँ? आ गिस, आ गिस। 50 लाइक हो गे दीदी, मत करबे अभी। टाइम तो हो गे बहिनी। देख ना, कोई तो लाइक नहीं करत हे भाई। अरे 33 हे भाई, 50 नहीं कर सका, 40 कर देतीन तभो बढ़िया रहिस। लाइक करा भाई। अउ जो नया हो, हमन चैनल ला सब्सक्राइब कर लेबा। खाओ पियो ऐश करो। ये दीदी। जय श्री राधे। ओ दीदी ह का बोलथे, ओ दे ओती प्रियांशु तीर गे हे, रोवत हे। जय लक्ष्मी नारायण, जय माता दी, हर हर महादेव, जय माता दी, हर हर महादेव भैया। लाइव ला लाइक करा न भाई, काबर कोई नहीं करत हा, नहीं करे हो ते मन लाइक करा। का गाना सुनाथा दीदी? दीवानी। गाना सुने दे दीदी। अमन पटेल, हाय, हाय भैया, हाय, हेलो। तही तो एक झन हव जो मोला समझत गव। अच्छा पूजा, हाँ, सब झन लाइक करो जल्दी जल्दी। 33 ले आगे बढ़बेच नहीं करत हे बहन, कोई नहीं करत हे। ये ले, 33 ले 32 हो गे। बहुत बढ़िया भाई, तुम्हार गोड़ ह दिखतिस त पाँव पर लेतेंव। लाइव ला लाइक कर लेवव, जो नया हो हमर चैनल में। चला भाई, मैं बंद करत हँव, मोर गुस्सा लगत हे। अउ लाइक करे हो, अनलाइक करत हे ना। चला भाई के बाय बाय, बाय बाय। कल लाइव में मिलबो, ठीक? नहीं, रात को लाइव में मिलबो। चला ठीक है। हाँ, अब रुका था, 40 करा। चलो ठीक है, रात कन लाइव में मिलबो। अभी के लिए बाय बाय। अनलाइक करत हा, देख ले।